नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जो कि अक्षरा सिंह के साथ मिलके आज अपन एगो धमाकेदार गाना सारे गामा हम भोजपुरी पर रिलीज कैले बाड़े। और गाना के इतना शानदार रिस्पॉन्स मिल रहा बा कि कुछ कहे लायक ही ना बा। जी हाँ, गाना के नाम बा ड्रीम में एंट्री, जो ना गाना के खेसारी लाल यादव जी के साथ अक्षरा सिंह जी खुद गौले बाड़ी। और ये गाना 3 मिनट 55 सेकंड के वीडियो आज सुबह 11 बजे यानी कि करीब 1 घंटा पहले रिलीज हो चुकल बा। और जब हम ये खबर बना रहल बानी ओ समय करीब 57 मिनट हो रहल बा गाना के अपलोड होला। और गाना जौन बा 2,10,000 से भी ज़्यादा व्यू प्राप्त कर चुकल बा। बहुत ही तेज़ी से एकर व्यू जा रहल बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। जौन गाना बा करीब 67,000 लाइक कंप्लीट कर लेले बा। एकरा अलावा जौन कमेंट बा 30,000 पार हो चुकल बा। तो बहुत ही ज़्यादा दर्शक लोग गाना के प्यार आशीर्वाद दे रहल बाड़े। गाना के वीडियो के क्वालिटी भी बहुत ही ज़्यादा हाई बा। जैसन कि सारे गामा हम भोजपुरी हमेशा से ही आपन वीडियो के क्वालिटी कबो गिरे ना देवेला, हर बार एक लेवल ऊपर चढ़ जाला। तो वही लेवल के एक बार फिर से दोहरावल गल बा और अच्छा से वीडियो शूट कल गल बा। गाना के लिरिक्स भी काफ़ी अच्छा बा, रोमांटिक गाना बा, वैलेंटाइन डे गाना के कहल जा रहा बा। तो आप लोग भी जाके सुनी और बताइए आप लोगन के गाना कैसा लागल। हम मिलम आप लोगन के अगले वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।